चाल महेश्वरी बैंकय् खापा। थन स्वझाःम्ह सकसितं चाल महेश्वरी बैंकय् खापा। थन जूपिं दक्वसित जिमिसं याये नेपाः ल्हाः ज्वना यंगु ज्वजलपा। थौं न्हिल्याः 2075 साल असार 2 गते। नेपाल सम्बत 1138 ज्येष्ठ शुक्ल तृतीया शनिबार। कला व कलाकारपिन्त सम्मान कायेगु धइगु मू धापं कथं ख्वप मिडिया सर्कल ख्वपया न्ह्यब्व थ्व खः ज्याझ्वः ख्वप सांस्कृतिक साँझ 2075। थुगु ज्याझ्वःय् थःगु अमूल्य ई बियाः हना स्वझाःपिं हनेबहःपिं अतिथिगण, थ्व ज्याझ्वः स्वझाःपिं सकलं दाजुकिजा तताकेहेँ पासापिं सकसित जि सम्झना। अले जि हरिसुन्दरया दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। स्वझाःपिं महानुभावपिं, न्हापांखुसी ख्वपया शान खः, न्हापांखुसी ख्वपया शान खः, सभ्य संस्कृति झीगु पहिचान खः। अले कला व कलाकारपिनिगु सम्मान झीगु अभियान खः। थ्व हे झ्वलय् ख्वप मिडिया सर्कलया न्हापांगु न्ह्यब्वया थ्व खः ख्वप सांस्कृतिक साँझ 2074। थुगु साँझखय् झीसं नेपाल भाषाया ख्यलय् नांजाःपिं यल, येँ, अले ख्वपया थीथी कलाकारपिनिगु प्रस्तुति न्ह्यब्वयेगु जुइ। जतिबन्ति न्हापां झी मञ्च आसनया ज्याझ्वःयात हज्याके। मञ्च आसन ग्रहणया निंतिं दकसिबय् न्हापां जिं झीगु ख्वप सर्कलया नायः भाजु राजु मानन्धरजुयात ज्याझ्वःया नायः अर्थात् सभापतिया उपति आसन ग्रहणया निंतिं हार्दिक अनुरोध यानाच्वना। अथें तुं आसन ग्रहणया झ्वलय् झीगु ख्वप नगरपालिकाया प्रमुख मेयर श्री सुनिल प्रजापतिजुयात थौंया झीगु ज्याझ्वःखय् मू पाहांया अतिथिया आसन ग्रहणया निंतिं अनुरोध यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् वय्कःयात नं। अथें तुं आसन ग्रहणया झ्वलय् सकसिया मन्दमा ख्यालि जुजु श्री मदन कृष्ण श्रेष्ठजुयात थौंया झीगु कार्यक्रमखय् विशेष पाहांया आसन ग्रहणया निंतिं हार्दिक अनुरोध यानाच्वना। मदन कृष्ण श्रेष्ठ। सकसितं ताली थायेया निंतिं अनुरोध यानाच्वना। वय्कःया परिचय 1000 कप दमाः शेषनागं वर्णन याये फइ मखु धाःसा जिमिगु निम्हसिनं थन गथे वर्णन याये फइ? अय्सां जिं ला थुलि धाये म्वाः, नेपालय् प्रजातन्त्र वःगु सालय् 2007 साल वैशाख 7 गते थः मां लक्ष्मी श्रेष्ठ व बाः रामलाल श्रेष्ठया छम्ह सुपुत्र खः श्री मदन कृष्ण श्रेष्ठजु। कला व बलाया धनी मदन कृष्ण श्रेष्ठ बच्चा ह्रिबलय्निसें भजन हालेगु, नाटकय् म्हितेगु जक मखु, पर्खालय् धायेगु छेँया पर्खालय् अले जीवनया पर्खालय् रंग तयेगु ज्याखँय् नं वय्कःया विशेष प्रतिभा दु। अनेक प्रतिभाया धनी अले महया मह मदन कृष्ण श्रेष्ठयात झीसं मञ्चय् सःते धुंकल। वय्कःयात हाकनं छकः नं जोरदार ताली थानाबीत धाये। ज्याझ्वःयात हज्याके मञ्च आसनय् दइगु पाहांपिन्त ब्याज वितरण यायेगु पति ज्याझ्वः खः। अकिया निंतिं झी पासापिन्त ग्वाहालि यायेया निंतिं इनाप यानाच्वना। मञ्चय् आसन यंकादीपिं झी अतिथि महानुभावपिन्त ब्याज वितरण यानादी ख्वप सर्कल, ख्वप मिडिया सर्कलया दुजःपासापिं रञ्जना सितिखु अले लक्ष्मी त्वायना। ख्वप मिडिया सर्कल भक्तपुरया थ्व न्हापांगु न्ह्यब्वया खः ख्वप सांस्कृतिक साँझ 2075। ख्वपया भक्तपुर नगरपालिका अले थिमि नगरपालिकाया थीथी कलाकार पासापिनि मुनाः छगू समिति खः, छगू ग्वसाःखलः खः, थ्व ख्वप मिडिया सर्कल, व हे ख्वप मिडिया सर्कलया न्हापांगु न्ह्यब्वया थ्व ख्वप। 2025। यक्व यक्व सुभाय् झी पासापु रञ्जना सितिकु व लक्ष्मी ध्वानाजुयात। झी वने राष्ट्रिय गानपाखे, उकिया निंतिं हनाझपु सकसित छकः थःथःगु थासय् नं दंगः बियाः निंतिं इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु। लसकुस न्वचुया लागि जिं ख्वप मिडिया सर्कलया छ्याञ्जे भाजु हरिकृष्ण दुवाल, श्री हरिकृष्ण दुवालजुयात मञ्चय् झायादीत इनाप यानाच्वना। थौं कला व कलाकारतय्त म्वाकेया निंतिं नाराजं ख्वप सांस्कृतिक ज्याझ्वः ज्वं वयाच्वना। थ्व ज्याझ्वःया, थ्व सभाया सभानायः ख्वप मिडिया सर्कलया नायः भाजु राजु मानन्धरजु। अथें तुं ख्वप नगरपालिका मेयर, थौंया ज्याझ्वःया मू पाहां ख्वप नगरपालिका मेयर हनेबहःम्ह श्री सुनिल प्रजापतिजु। अथें तुं थाकालिम्ह हास्य व्यंग्य विधाय् एकदम थाकालिम्ह ख्यालि जुजुया नामं नां दांम्ह सकसित यःम्ह ख्यालि जुजु विशेष पाहांया रूपं जिगु ब्वनापौयात स्वीकार यानाः झायादीगु दु। अले आसन ग्रहण यानादीपिं सकल कलाप्रेमी पासापिं, स्वकुमि दाजुकिजा तताकेहेँपिं, अले थ्व ख्वप मिडिया सर्कलया दुजः पासापिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। ख्वप मिडिया सर्कल, थ्व ख्वप मिडिया सर्कल वांगु साल जक निस्वंगु थ्व संस्था खः। थ्व सिन्हःज्याया इलय् गय् चुलिया भेटेके दये फइ। अथें तुं थौं जिमिगु न्हापांगु ज्याझ्वः चुलिया दल धाःसा छिकपिं न्ह्यल दये मते, बल्कि जिमिया लागि सृजनात्मक सुझाव बियादी ला धयागु भलसा कयाच्वना। छिकपिनिगु सुझावय् जिमिया लागि न्ह्यःने वनेगु छगू हःपाः जुइ। छिकपिनिगु साथ संगत मदय्क जिमिगु थ्व आँट व्यर्थ जुइ। ख्वप भाय् थजु, थिमि भाय् थजु। ख्वप भाय् थजु, थिमि भाय् थजु। येँ भाय् थजु, यला भाय् थजु। व नेवाः भाय् खः। व नेवाः भाय् खः। मांभाय् थःत तःधं, थःगु कला संस्कृति थःत यः। अकिया म्वाकेगु थःगु आजु खः। व हे झीगु मंक सवाः खः, व हे मंक सवाः खः। थन सकल दाजुकिजा तताकेहेँपिं, मञ्चय् आसन ग्रहण यानादीपिं सभानायः, विशेष पाहां, मू पाहां लगायत ब्वनापौत स्वीकार यानाच्वंपिं सकल पत्रकार दाजुकिजा तताकेहेँपिं, अले छिकपिं सकसित दुनुगलंनिसें लसकुस यासें जिगु थ्व ज्याझ्वः क्वमचातले साथ बियादी धयागु भलसा कयाः हाकनं छकः लसकुस याये। सुभाय्, बाय। मैले यहाँ जानकारी पाएअनुसार केही हाम्रा साथीहरू नेवारी बुझ्नलाई अलिकति अप्ठ्यारो हुने साथीहरू पनि आउनुभएको भन्ने कुरा जानकारी पाएकोले केही उहाँहरूको सम्मानमा पनि हामी नेपालीबाट पनि केही कुरा भनौँ भन्ने लागेर नेपालीबाट पनि म बोल्दैछु। हामी अब यस ख्वप सांस्कृतिक साँझको प्रमुख चरणमा आइसकेका छौँ औपचारिक कार्यक्रमको। त्यो भनेको यस कार्यक्रमको उद्घाटन समारोह हो र उद्घाटन समारोहमा उद्घाटन गरिदिनुहुन म यस साँझका प्रमुख अतिथि र विशेष अतिथि श्री सुनिल प्रजापति तथा मदन कृष्ण श्रेष्ठज्यूलाई सादर अनुरोध गर्दछु। थुगु उलेज्याखय् एपी ब्यान्डया पासापिसं म्युजिक खंदी। ब्याकग्राउन्डय् मंगल धुन बजिदियो छिसं तायेत। पवित्र बिचाः बी धयागु जिं भलसा काये। यक्व यक्व सुभाय्, एपी ब्यान्ड पाखें थ्व मंगल धुन झीसं न्यनेन। ल्यासेतु खाना लग काचाक्क वथाय् वनेगु स्व जःपा देपा अनौपचारिक कार्यक्रम जुल, जिमि वइन तःधंगु छगः थःलिसे ल्हाःपा। सुभाय्। खाना स्वजापुं गुरुजुपुं, अले गुरुया चेलात, अले चेलाया पासापुं, अले पासाया नं पासापुं, अले व पासाया नं हाकनं पासापुं, अले जि पासापुं, जि पासाया गर्लफ्रेन्डत, अब गर्लफ्रेन्डया नं बोयफ्रेन्डत, दक्वसित ज्वजलपा। अले थज्याःगु अवसरय् छकः ताली खं बियाः इनाप याये। 12-13 ताली थायेत छिगु खँ नं बांलाये माल नि। अपुइ, बांमलाः हे, बांलाः ताली थाये धुंकल। छु जूसा बांलाइ ले? छपु लसकुस म्ये न्यनेक मज्यू ला? ज्यू, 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 लसकुस म्ये हे मदयानि का। अय्सा लसकुस म्ये छपु न्यनेक मज्यू ला? सु हालेमाः सु? लसकुस म्ये न्यंकेत थन झाःम्ह दु, झी पासा विष्णु सुन्दर देशमरु। वय्कःयात जोरदार ताली यानाः बरु स्वागत याये। ए, देशमरु ला कि ख्वपय् मरु? देशमरु रक। ए, देशमरु। अय्सा, अले वरुंक छु तले? ए, वरुंक छपु हुलाप्याखं दु। न्हापा देशमरुया म्ये न्यने, अले हुलाप्याखं स्वये। सुभाय्। व भ्वय् गु, छु भ्वय् गु भ्वय् अय्‌लाः मरु, व छेँ छु छेँ गु छेँ थःमां कलाः मरु। अले नकतिनि झाल थानं श्री विष्णु सुन्दर देशय् मरु। यक्व यक्व ताली। ताली धायेबलय् ताली मथाल लागि जिं थज्याःगु सराप याके छिकपिन्त, थज्याःगु सराप याके न्ह्यः देवा। स्वयादिसँ, जिं सराप यायेबलय् दुरुखं जक नःसां क्वय् जुइ। जिं सराप यायेबलय्, जिं भ्वय् बानेबलय् ला जक नःसां क्वय् जुइ। अले न्ह्याक्व पंसिया जक नःसां मुँय् थें जुइ। अकिं छिकपिन्सं ताली बजायेत चाहिँ कन्जुसी याये मते। छिगु भाषण जक न्यनेत झाउ ला थन पासापिं? अले छु न्यनेत झाउ? प्याखं स्वये दःसा छकः न्ह्याके। प्याखं स्वयेगु, प्याखं स्वये दःसा जितः छु कम ले, जिं स्वये का। अले बरु छु प्याखं स्वयेगु? झी मदन कृष्ण बा थन दु हे दु, मखु ला? वय्‌कः। अजिं वय्‌कःया पासा दनि, म्हस्यू ला? हो, हो, जि हरिसुन्दर। ए, हरिवंश आचार्य। हरिसुन्दर मखु, हरिवंश आचार्य। ए, हरिसुन्दर। वय्‌कःयात नं थन सःतागु दु छु। छिकपिन्सं नं अनुमान यानादिल जुइ, हरिमाय्‌चा यानादिउ दु नि। अले वय्‌कःपिं कलाकारपिं, प्याखं मदन कृष्ण श्रेष्ठया डुप्लिकेट जुयाः म्हिता दीम्ह देवचन्द्र बज्राचार्य। अले हरिवंशया डुप्लिकेट थें म्हिता दीम्ह झी भाजु राहुल कुजु। वय्‌कःपिन्त झी मञ्चय् लापा थाकु स्वागत याये ला। मास्ता काइगु, अय्‌सां भ्वाँय् भ्वाँय् ख्वये यः। जिं स्या, अय्‌सा इबलय् छिं गुलि ख्वइगु दक, अन्याय, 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 अन्याय ख्वया दक च्वनी। जिं स्या, अले व जि ख्वला दक, बिस्कुट, न्ह्यः नके धायेबलय् बिस्कुट नक दक, नक दक, प्वाथय् स्वथु स्वथु बिस्कुट चाहिँ पार्सल ज्वय्‌क खः। खः ला? गथे सिला, गथे सिला। वया हे सिमाल जि। बरु झीगु खँ न्यनाः दर्शकत वाक्क दिक्क जुइ, थ्व प्रस्तुति छु दइ? झी म्ये छपु न्यने ला? म्ये ज्यू, ज्यू, ज्यू। जिके थन द वय्‌कः नर्स पेसा, नर्सया पेसा दमा, अले म्ये हालेगुलिं नसा दमा। सरिता प्रजापति वय्‌कः खः, ख्वपया म्ह्याय्‌मचा, वय्‌कःयात छपा जोरदार ताली बियादिसँ पासा। वय्कःयात यक्व यक्व हे सुभाय् छकः। थ्व म्ये धुंकाः झी छगू प्याखं स्वयेगु ला? ज्यू, ज्यू, ज्यू। प्याखं, प्याखं खः अभय डंगोल अले अंशा सिंजाली मगर, ब्वल बांलाःम्ह मय्जुया गन खः छेँ, छगू जि नापं वने धरहराय् छ्वये। वय्कःपिन्त झी जोरदार तालिं स्वागत याये। धयाच्वं छ, वय् मध्ये जि गुलि कलिक। हजुर, थ्व हे म्ये हालेत झाःगु दु झी अनिता लोलाजु। वय्कःयात जोरदार ताली थाकं स्वागत याये। मय्जु जितः सुनां काः वइ, जितः सुनां काः वइ धकाः न्यनाच्वंगु दु। वय्कःया नां जिं छिकपिन्त पलख लिपा धाये। छिकपिं नं वय्कः धाः वयेगु कारणं छुं मतिइ दःसा मनं स्वापू तयादिसँ। वय्कः खः गुबलें अभिनयं च्वनी मञ्चय् वय्कः, गुबलें थथे नं च्वनी वय्कः। अय्‌सा जितः सुनां काः वइ, जितः सुनां धाः वइ धकाः थन स्वयाः न्यनाच्वंगु दु। वय्कः खः मय्जु रञ्जना सितिकु। झी पासापिसं कला व कलाकारतय्‌त म्वाकेया निंतिं धइगु नारा तयादीगु खँ एकदमै पाय्‌छि लगे जू। छाय्‌धाःसा झी यक्व कलाकार दःसां तबि नं कलाकारतय्‌गु कलाकारिता खँ म्वायेफुगु स्थिति मदु। झीगु थासय् रामशेखर दाइ थ्व हे थासय् जन्मे जूम्ह खः। कृष्ण नापिं दाइ नं थ्व हे थासय् जन्मे जूम्ह खः। वय्‌कःपिनिगु ख्यालःत झीसं यक्व हे स्वया। वय्‌कः नापं तुं जुयादीम्ह आस्का थःगु हे वय्‌कः थन हे दी, झीसं स्वयाच्वनागु दु। वय्‌कःपिनिगु कलाकारिता नाप नापं न्हूगु पुस्ता यदि झीसं तयार याये मफुत धाःसा झीगु फुक्कं संस्कृतित सम्पदात त्वंवनेगु सम्भावना मदु। झीसं मदन कृष्ण दाइयात खँ च्वंच्वंगु दु थन झी मञ्चय्। जितः एकदमै खुसी लगे दु। वय्‌कःपिसं छगू इलय् विज्ञापन धाःगु नाटक च्वयादीगु खः, म्हितादीगु खः। झी फुक्कसिनं प्रायः झीसं स्वयादीगु खः। उगु इलय् जागिर नयाच्वंगु जागिर त्वःते वःसां, जागिरं लिकायेत वःसां वय्‌कःपिसं छति हे विचलित मजुसे झीगु संस्कृति म्वाके तयेगु, झीगु भाषात म्वाके तयेगु, झीगु कलाकारिता क्षेत्रय् हनेगु धइगु समर्पणया भावना ज्यासःदीगु खः। उकियागु कारणं थौं राष्ट्रिय जक मखु, अन्तर्राष्ट्रिय जगतय् नं वय्‌कःपिं परिचित जुयादीगु खः। थ्व झी फुक्कसिया गर्वया खँ खः। अय्‌जूगुलिं छुं प्राप्त यायेगु जुल धाःसा, छुं हुने यायेगु मदु, वय्‌कःपिनिगु जीवनपाखें नं झीसं सय्‌के काये मतिनि। नाप नापं झी ख्वपय् गुलि मनूत उलि हे कलाकार दु थाय्। गाडी जात्रा वल धाःसा न मिस्त न मिजंत फुक्कं झी प्याखं हये सय्। अज्याःगु थासय् च्वंच्वंपिं झी। अय्‌जूगुलिं झीसं यदि झीगु संस्कृतित म्वाके तयेगु कोसिस मयात, झीगु सम्पदात बचय् याये मसुत, यदि झीगु भाषात झीसं छ्यले मसुत धाःसा झी बिस्तारं बिस्तारं झी समाप्त जुजुं वंच्वनी। उदाहरणया निंतिं थौंकन्हय् झी भक्तपुर नगरपालिकां लिपि स्यंच्वंच्वंगु दु, झी फुक्कसिनं हे स्यू। झीसं रञ्जना लिपि, प्रचलित लिपि धयाः गुलि झीसं बढे मचा। अय्‌जूगुलिं न्हूगु पुस्तात झीसं थ्व भाषात ब्वंकेमाः, पाठ्यक्रमय् झीसं अनिवार्य रूपय् ब्वंकेगु थुसिनसिं झीसं तयाबी धुंकूगु दु। उकिया निंतिं नगरपालिकां तालिम नं सुरु याये धुंकूगु दु। अथे धाःथें तुं झीगु गुलि नं प्याखंत दउ खः, परम्परागत विधात धाइ, आधुनिक विधात धाइ, उकिया निंतिं झीसं गय् म्वाका तयेगु। गाई जात्रा इलय् व फुक्कसित प्रदर्शनया रूपय्, प्रतियोगिताया रूपय् झीसं कयाः पुरस्कारया बन्दोबस्त यानाच्वंगु दु। भक्तपुर नगरपालिका खःसा नगरपालिकां बाँसुरी बाजा प्रतियोगिता, नापनापं मेमेगु विभिन्न प्रतियोगिता यायेगु अन झीसं कोसिस यानाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं झीसं थ्व कलाकार पासापिं झीगु देशया सम्पत्ति खः। गय् झीगु थःगु सम्पत्तियात सेपय् तयाः सुरक्षित यायेगु खः। अथे धाःथें तुं झी कलाकार जुयाच्वंपिं पासापिन्त नं झीसं राज्यं थें संरक्षण बीमाः धयागु जितः लगे जुल। झी भक्तपुर नगरपालिकां फक्व थुकित कोसिस यानाच्वंगु छिकपिं यक्वसिनं हे स्यू खँ खः। अय्‌जूगुलिं स्कुलय् जुल, कलेजय् जुल, झीसं संगीत प्रशिक्षक तयेमाल ला, या थुसिनसिं झीसं व नं कोसिस यानाच्वंगु दु। झीके धिमय् बाजा दु, बाँसुरी बाजा दु, धाँ बाजा दु, लगायत यक्व देवी प्याखं, भैलौ प्याखं, ख्याः प्याखं, छु प्याखं मदु झीके। सायद झी ख्वपय् थें संस्कृतिं सम्पन्न पु छुं शहर नं मदयेफु, संसारय् छुं कुना काप्चाय् मदयेफु, उलि झी सम्पन्न पु खः। तर झीगु छगू जक संस्कृति मदत धाःसा झीगु सम्पत्ति समाप्त जू धयागु झीसं ठाने यायेमाः। अय्‌जूगुलिं स्कुल कलेजय् नं झीसं थुकथं मानय् यायेगु कोसिस यानाच्वंगु दु। तर थौंकन्हय् विकासया नामं झीगु संस्कृतिप्रति आक्रमण यानाच्वंगु दु। थ्व एकदम झी सचेत जुयाच्वनेमाः। ला तब्याकेगु नामं देगः खतम यानाच्वंगु दु। ला तब्याकेगु नामं झी पुखू खतम यानाच्वंगु दु। गथे धाःसा ला तब्याकेगु नामं झीगु सम्पदात समाप्त यानाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं विनाश यानाः झीगु संस्कृति विनाश यानाः विकास धाये फइ मखु। थुकित झीसं थ्व हे हिसाबं कायेच्वने मतिनि च्वंगु। पुलांगु पुलांगु बस्ती, झीगु असाध्य महत्त्वपूर्ण बस्तीत खः। चाहे ख्वपय् जुइमा, चाहे येँय् जुइमा, यलय् जुइमा। अय्‌जूगुलिं झीसं धायेच्वंगु थ्व गुगु स्वनिगः धाइ, काठमाडौं उपत्यका सांस्कृतिक केन्द्रया रूपय् झीसं विकास यायेमाः, रक्षा यायेमाः, सुरक्षा यायेमाः। यदि झीसं थथे मयात धाःसा झी धायेगु कन्हय् दइपति मखु। तर थौंकन्हय् आधुनिकताया नामय् स्मार्ट सिटी दय्‌केगु। स्मार्ट सिटी धायेगु छु? झी ख्वपयागु मनूतय्‌सं स्यू। स्मार्ट सिटी झी आफै जुयाच्वंगु। मखु ला? गन हिति गः दइ, अन खल्चा दइ, गन खल्चा दइ, अन बन्दोबस्त फुक्कं दइ झी। उगु इलय् च्वःगु दउ झ्यः, पूर्वय् लाःगु पति झ्यःत साँझय् तये च्वंच्वंम्ह मनूत झी। तर आधुनिकताय् वनामि, स्मार्ट सिटी दय्‌के वनामि, थौंकन्हय् 1 लाख रोपनी जग्गा का। अथे फलाना थासय् चक्रपथ दय्‌केगु जुल। धाःसा बिस्तारं बिस्तारं जातीय समाप्त, जातीय हिसाबं समाप्त यायेगु कोसिस नं जुयाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं विकास धायेगु छु धायेगु प्रश्न झीसं यायेमाः। झीथाय् 315 वर्ष न्हापा बने जूगु ङाटापलं आः तक मदुगु दु, झीसं खं छुसा। व झीगु सम्पदा खः। भैरव देगः निसें कयाः झी लापुयागु म्ये न्हापा झ्यः, व फुक्क झीगु सम्पदा खः। अय्‌जूगुलिं झीगु कला, संस्कृति, भाषा, थ्व फुक्कं झीसं म्वाकातये दइम्ह। अय्‌जूगुलिं छिकपिन्के जानकारी दु, झी मदन कृष्ण दाइनं च्वयादीगु दु। महको मह धयादिया, वय्‌कलं च्वयादीगु दु। उकिं वय्‌कःया गुरु नं झी ख्वपयाम्ह जुयाच्वन। नागेन्द्र हाडा। मेरो संगीत गुरु फलाना धाःबलय् झी नं गर्व, एकदमै झी ख्वपय् नं रामशेखर दाइपिं जक मखु, मदन कृष्ण दाइपिनि गुरु नं जन्मे जूगु थाय् खः। अय्‌जूगुलिं थज्याःगु गर्वयागु थाय् दु। झी थ्व थासय् न्हू पुस्ता मदयाः झी अत्यन्त पीर जुयाच्वंगु इलय् झी न्हू पुस्तायात केहेँपिं, किजापिं मञ्चय् वयाः जिपिं तयार दु धयागु छिकपिन्सं उद्घोष यानादीगु खः। झी भक्तपुर नगरपालिका एकदमै खुसी दु। अय्‌जूगुलिं थःम्हस्यां थःगु क्षेत्र ग्वाहालि यानाः झीगु भाषा, संस्कृति, सम्पदात म्वाकेगुलिं कोसिस यानादी धयागु जिं मतिइ तया। थ्व कार्यक्रम एकदमै बांलाक क्वचायेमाः, सफलता कायेमाः धयाः ख्वप मिडिया सर्कलया फुक्क पासापिन्त यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। मतिनाया सिं, अले लय्तापौ, अले मिजं पासापिन्त टोपी, अले मिसा पासापिन्त खादां सम्मान यायेगु ज्या जुइ। जक्से न्हापां झी लसकुस म्ये हालादीम्ह भाजु खः। श्री विष्णु सुन्दर देशमरुजु, वय्‌कःयात जोरदार ताली थानाः स्वागत याये मञ्चय्। वय्‌कःयात झी थौंया विशेष पाहां ख्यालि जुजु श्री मदन कृष्ण श्रेष्ठजुं कप्लि पुइक सम्मान यानादी धाःसा, अले झी थौंया मू पाहां ख्वप नगरपालिकाया मेयर श्री सुनिल प्रजापतिं मतिनाया चिं व लय्तापौ लःल्हानाः सम्मान यानादी। अथे तुं हुलाप्याखं, हरिमाघे हुलाप्याखं जुयादीम्ह खः देवचन्द्र बज्राचार्य व राहुल गुजुजु, वय्‌कःपिन्त नं मञ्चय् जोरदार ताली थानाः स्वागत याये। अथे तुं लाप्चा थें क्वया जिं धइगु म्ये हालादीम्ह खः मय्‌जु रिता प्रजापति। सरिता प्रजापति, वय्‌कःयात नं जोरदार ताली थानाः स्वागत याये। अथे तुं जिगु मतिनाया रिमिक्स म्येके प्याखं हुलादीम्ह कलाकार भाजु मय्‌जु खः किरण श्रेष्ठ व रबिता बके, वय्‌कःपिन्त नं जोरदार ताली थानाः मञ्चय् स्वागत याये। अथे तुं राष्ट्रिय भावनां ओतप्रोत जूगु म्ये हालाः छिकपिं दक्वसिया मन त्याकादीम्ह भाजु खः सत्यनारायण मानन्धरजु। वय्‌कःयात नं मञ्चय् झायादीत इनाप यानाच्वना। सत्यनारायण मानन्धर। अथे तुं हुलाप्याखं ल्हुयादीम्ह भाजु मय्‌जुपिं अभय डंगोल व अनुषा सिन्जाली मगरयात नं मञ्चय् झाया निंतिं इनाप यानाच्वना। अथे तुं धैचा वये मते छ जिगु लिक्क लिक्क धाःगु म्ये हालादीम्ह मय्‌जु अनिता लोहला, वय्‌कःयात नं मञ्चय् झायादीत इनाप यानाच्वना। अथे तुं सुनां जितः धाः वइ धाधां प्याखं ल्हुयादीम्ह झी मय्‌जु रञ्जना सिन्तिखुजुयात नं मञ्चय् झायादीया निंतिं इनाप यानाच्वना। वय्‌कःपिन्त जोरदार ताली थानाः स्वागत यानाबिज्याछ्वये। ख्यालि जुजु मदन कृष्ण श्रेष्ठं भाजु अभय डंगोलजुयात सम्मान यानाच्वंगु दःसा झी ख्वप नगरपालिकाया मेयर श्री सुनिल प्रजापति, मय्जु अनुषा सिंजालयात सम्मान याये सिधःगु दु। कला व कलाकारतय्त म्वाकेया निंतिं ख्वप मिडिया सर्कल ख्वपया न्हापांगु न्ह्यब्वया थ्व खः ज्याझ्वः ख्वप सांस्कृतिक साँझ 2075। थुगु ज्याझ्वःखय् अःतक प्रस्तुत जुये धुंकूगु सांस्कृतिक विधाखय् ब्वति कयादीगु कलाकार भाजु मय्जुपिन्त सम्मान याये ज्या जुयाच्वंगु दु। मय्जु अनिता लोलाजु। सरिता प्रजापति। मतिनाया चिं लःल्हायेत ग्वाहालि बियादीगु जि पाहां भाजु बा मदन कृष्ण श्रेष्ठ व जि ख्वप नगरपालिकाया मेयर सुनिल प्रजापतिजुयात यक्व यक्व सुभाय्।